बर' बिजों सान माने बर' बिजोंनि जोनोम सानखौनो जों बुंनो हायो। दा जोंनि भाषाया जोंनि बे बर' रावा 1963 मायथाइनि मे दानखालि मोनसे बिजों हिसाबै गनायथि मोननाय मोनसे राव। बे समनिफ्रायनो जोङो बर' बिजोंखौ स्कुलफ्राव प्राइमारि स्कुलफ्राव जोङो बेखौ बाहायबोदों। दा दिनै फैयै फैयै गोबां बोसोर जाबाय बे बर' बिजों फरायनानै गोबां जोंनि बर' मानसिफ्रा सोलोंथाइ आरजिनानै गोबां माने गेदेर गेदेर अफिसार डाक्टार इन्जिनियार दिनै ओंखारबाय। दा बियो निस्सय जों बुंनांगोन मोजां बाथ्रा। बे गोदोनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि मावथिफोरनि मोनसे अबदान, बे गेदेर अबदान बेखौ जोङो रेसपेक्ट खालामो। दा जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट मावख'नि मोखाङाव दिनै बेवहाय जों ज' जानानै बे सानखौ जोङो फालिदों। बेयो मोनसे आङो बे हाबाफारियाव नुजानो मोननानै फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय बेराफारसेथिं मोजां खबर आरो बेराफारसेथिं जोबोद दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जादों जे नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे थांनाय एप्रिल दाननि 14 अक्ट'खालि जोंनि महामान्य आसाम सरकारनि जे गभर्नरनि नटिफिकेसन, बे नटिफिकेसना जोंनि नोजोराव गोग्लैदों। बे जोंनि बर'नि थाखाय खुब दुखु गोनां। बेयाव आउट अफ बिटिआर, जायखौ जों बिकेडब्लिउएसि होननानै बुङो, बेफ्राव जायफोर बर' बिजोंजों फरायनाय जोंनि लाइमोनफोर दङ, बिथांमोननि थाखाय बियो जोबोद माने दुखु गोनां। बेयो खोमसि जों नुहुरदों। जों दुखु मोनदों आसाम सरकारनि बे डिसिसनखौ। बे डिसिसना जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला, आसाम सरकारनि जे बे डिसिसन, बे नटिफिकेसना जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला जोङो बर' हारिया सोरखारि साख्रि मोननांगौआ खुब माने गोब्राब आरोखि, जोङो मोननायानो नङा। दा गतिके जोङो बर' थुनलाइ आफादा थांनाय 12 मे खालि जों गुवाहाटियाव जोङो जिरायदों। बेयाव जिरायनानै जों डिसिसन लाबाय जे दिनैनि साननिफ्रायनो जोङो बेखौ प्रतिबाद खालामगोन आरो बियो फार्स्ट फेज मोनसे आन्दलन महरै जोङो बेखौ लादों। उननि समफ्राव जोङो दफे दफे जों बेबादिनो आरो गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन हयथ' जोङो सोमावसारनो गोनांबो जानो हागौ। बेनि गेजेराव जों हास्थायदों आसाम सरकारा जाहाथे बेनि सायाव फिन सानफिननो थाखाय आरो बेनि सायाव रायज्लायनो थाखाय बर' थुनलाइ आफादखौ जाहाथे हांख्रायो, बेखौ जोङो नेनानै दं। जों आसाबादि, आसा खालामनानै दङ। जोङो निस्सय जोंखौ लेंहरगोन आसाम सरकारा बिनि सायाव सावरायनो थाखाय। आरो बे बेलायाव जों बेखौनो बुंगोन जे जोंनि लकेल सेल्फ गभर्नमेन्ट बिटिआर सोरखार, बिथां प्रमद बर' बिथांनि दैदेननायावबो जाहाथे जोंनि लकेल सेल्फ गभर्नमेन्टआ जाहाथे बिनि सायाव एसे सानो, सिन्था खालामो। मानोना जोंनि सिगां समफ्राव सोमावसारनायनि, बड'लेण्ड सोमावसारनायनि जे जोंनि दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफ्रानो गासिबो दानि आथिखालनि जे सोरखार, जोंनि सोरखार, बे सोरखाराव गासिबो लोब्बा दंफाजोबो। गतिके जोंहा बिथांमोननि सायावबो मोनसे सोनारनाय दङ, मोनसे आसाबादि बिथांमोनहाबो जाहाथे बिनि सायाव गोख्रों नोजोरजों नायो। आरो जों खावलायदों उननि समाव जोङो बर' थुनलाइ आफादा बेखौ लानानै सोमावसारनो गोनां जायोब्ला निस्सय जोङो गासै बर' हारिनिफ्राय मदद मोनगोन। जों बेखौनो आसा खालामदों। जों एथ' खस्थ'जों मोननाय जोंनि बिजों, बे बिजोंखौ जोङो जोंनि बिटिआर सिङावल' जों फोथांनानै जों लाखिनायखौ जों लुबैया। जों सारा भारतआवनो जेराव बर'फ्रा दङ बेवहाय जोंनि बे रावा थांनानै थानांगौ। जोंहा बिटिआरनि सिंनि बादैबो गुबुनफ्रावबो गोबां जोंनि बर' बिजों फरायसालिफोर दङ। बे रोखोम जुदि जायोब्ला जोंनि बे बर' बिजोङा थांनानै थानाय नङा। जोंनि गारजेनफ्रा जोंनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोंनाय नङा। बेबादिब्ला आल्टिमेटलि जोंनि बे बिजोङा थैनानै थांनाय लामायाव। गतिके जों बेखौ बोरै मानिनो? जिखुनु मुहुर्तआव, जिखुनु समाव जोंनि हारिनि बे राव थैनायनि जुदि अबस्था फैदोंबा बेखौ जोङो कमप्रमाइस खालामा। जिखुनु प्रकारै जों बेखौ होबथागोन।
जों बेखौ जानो होआ आरोखि जिहेतु बर' बिजोङा बर' भाषाया 8th सिडिउलाव हाबबाय बेयाव जोङो सिन्था खालामनो हायो असमियाफ्रा जेसेबां माने फेसिलिटि जेरेखम भाबै थांनानै थानांगौ बे रोखोम समान समान जोंनि बर' भाषायाबो थांनानै थानांगौ जा जों बेखौनो लुबैबाय जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन बिथाङा जाहाथे बिनि सायाव फिन आरोबाव सानफिनो जों जाहाथे जोंखौ जाहाथे सोमावसारनो सरसोमा आरो बेबादि जायोबा जों बाध्य जों सोमावसारनो गोनां जागोन नङाबा जोंहा जेबो उफाय गैया आरोखि बे बेलायाव आं रायजो राजाखौ खावलायना दोनखाबाय जाहाथे उननि समफ्राव जों सोमावसारनो गोनां जायोबा जाहाथे बयबो जोंखौ हेफाजाब होयो जेन थेंक इउ আচ্ছা আজি 18 মে বড়ো ভাষাৰ এটা বড়ো লেংগুৱেজক স্বীকৃতিপ্ৰাপ্ত আজিৰ দিনটো ঠিক 1963 চনৰ আজিৰ তাৰিখত তেতিয়াৰ মাননীয় চিফ মিনিষ্টাৰ বিমলা প্ৰসাদ চলিহা দেৱে আমাৰ বড়ো ভাষাক LP স্কুলত পঢ়িবলৈ স্বীকৃতি দিছিল আজিৰ এই দিনতে আজি ইয়াৰ বয়স ক'ব গ'লে 63 ইয়াৰ্ছ হ'লগে আজি আমি এই চেনেলৰ যোগেদি এটা কথাই ক'ব বিচাৰিছোঁ যে যোৱা 2025 14 এপ্ৰিলত অসম চৰকাৰৰ পৰা এটা নটিফিকেশ্যন জাৰি কৰিছিলে সেইটো হ'ল যে অসমীয়া মাধ্যমেৰে যিকোনো চৰকাৰী চাকৰি যিকোনো স্বীকৃতিপ্ৰাপ্ত প্ৰাধিকৰণপ্ৰাপ্ত স্কুল কলেজ এইবিলাকত অসমীয়া মাধ্যম নজনা হ'লে চাকৰি পোৱাটো মুস্কিল এনেধৰণৰ এটা ইংগিত দি দিলে এইটো মহামান্য গভৰ্ণৰ ছাৰে ঠিক 14 এপ্ৰিলত 2025 14 এপ্ৰিলত এইটো জাৰি কৰিলে আমি এই জাৰি কৰা নটিফিকেশ্যনটো চাই পেলাই দুখ পাইছোঁ আচৰিত হৈছোঁ কিয়নো আজি আমি বড়ো জাতিৰ বড়ো ভাষা হিচাপে ভাৰতৰ সংবিধানত 8ম অনুসূচীত অন্তৰ্ভুক্ত হোৱা এটা ভাষা যি ভাষাই ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ এটা ভাষা হৈছে এই ৰাষ্ট্ৰীয় ভাষাক কেনেকৈ আমাৰ বড়ো ভাষাৰ লেংগুৱেজটো বড়ো ভাষাটো বাদ দি পেলাই অসমীয়া ভাষাক মানে পঢ়ি পেলাই চৰকাৰী চাকৰি পাব লাগে সেইটো অধিসূচনা জাৰি কৰাটো আমি ভাল পোৱা নাই তেতিয়াহ'লে আমি দেখিছোঁ পৰৱৰ্তী পৰ্যায়ত বড়ো ভাষা নিশ্চিহ্ন হৈ যাবগৈ কিয়নো অসমীয়া ভাষা জানিলেহে অসমীয়া মাধ্যম পঢ়িলেহে যদি চৰকাৰী চাকৰি পায় যদি চৰকাৰী চাকৰিৰ সুবিধা পায় তেতিয়াহ'লে কোনে বড়ো ভাষাটো পঢ়িব সেইটো মহা অন্যায় এটা ডিচিশ্যন হৈছে সেইকাৰণে আমাৰ মাননীয় শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰক আকৌ এই যে জাৰি কৰা মহামান্য গভৰ্ণৰে জাৰি কৰা এই মানে কি কয় এইটো বিবৃতিটো যাতে উঠাই লয় যাতে পৰৱৰ্তী পৰ্যায়ত এইবিলাক নহয় এইটো আমি কামনা কৰিছোঁ নহ'লে পৰৱৰ্তী পৰ্যায়ত আমি মানে নেশ্যনেল হাইৱেত বা কোনোবা অফিচ আদালতত মানে আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম যাতে সেইটো নহয় সেইকাৰণে মাননীয় চিফ মিনিষ্টাৰক মই আবেদন কৰিছোঁ অতি আগ্ৰহেৰে যাতে এইখিনি উঠাই লয় সেইটোৱে আমাৰ বড়ো জাতিৰ মানে ভাষাৰ প্ৰতি আমাৰ যিটো মানে ভাল পোৱা যে এটা ধাউতি ভাষাক কোনে বেয়া পায় নিজৰ ভাষাটো চবেই ভাল পায় নিজৰ ভাষাটো পঢ়ি পেলাই চাকৰি পোৱাটো চবেই এইটো বিচাৰে ঠিক তেনেকৈ গুজৰাটৰ গান্ধীনগৰত মাননীয় আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী শ্ৰীযুত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই মিটিঙৰ যোগেদি কৈছিল নিজৰ মাতৃভাষা দি পঢ়া শুনা কৰি পেলাই জ্ঞানী গুণী হোৱাটো আমি বিচাৰোঁ নিজৰ মাতৃভাষা দি পঢ়াৰ সুবিধাটো এটা আমেজ বেলেগ
সেই হিচাপে অতি সহজ উপায়েৰে অতি মানে সুবিধাৰে নিজৰ ভাষা দি পঢ়া শুনা কৰি পেলাই চাকৰি যাতে পায়, যাতে জ্ঞানী গুণী হয়, তেওঁ এই ভাষাটো কৈছিল। আৰু ঠিক তেনেকৈ অল ইণ্ডিয়া ইউনিভাৰ্চিটি গ্ৰেণ্ড কমিশ্যনৰ মাননীয় চেয়াৰমেন এম জগদেশ কুমাৰেও তেখেতে কৈছিল প্ৰেছ মিডিয়াৰ যোগেদি, মিটিঙতো কৈছিল যে ইউনিভাৰ্চিটি লেভেলতো যাতে নিজৰ মাতৃভাষাৰে পঢ়া শুনা কৰি পেলাই সুবিধা লাভ কৰিব পাৰে বা চাকৰি কিবা এটা সুবিধা গ্ৰহণ কৰিব পাৰে, সেইটো আমি বিচাৰোঁ বুলি তেওঁ এটা ডিক্লেয়াৰ দিছে। ঠিক তেনেকৈ ভাৰত সংবিধানৰ ৮ম অনুসূচীত স্বীকৃতিপ্ৰাপ্ত এই ভাষাটো আমি পাবহে লাগে। UPSC চাকৰি কৰাত আমি ইণ্টাৰভিউ দিয়াত সুবিধা পাব লাগে। কোৰ্টৰ যিকোনো চাকৰি আমি মানে ইণ্টাৰভিউৰ যোগেদি বড়ো ভাষাৰ যোগেদি বড়ো ভাষাৰ ইণ্টাৰভিউ দি পেলাই আমি পাবলৈ আমি বিচাৰিছোঁ, সেইটোহে আমি দাবী কৰি আছোঁ। ইয়াৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আকৌ বেলেগকৈ এটা লেংগুৱেজ ফৰ্মুলাটো বাধ্যবাধকতাৰে যদি জাপি দিছে, সেইটো অন্যায় হয়, আমি কেতিয়াও মানিব নোৱাৰোঁ। যদি কয় অসম চৰকাৰে আপোনালোকে ভাল ভালকেইটা লৈ লওক, সুবিধাটো লওক, তথাপিও বড়ো ভাষাটো বাদ দিয়ক ক'লে এইটো কোনোদিনে আমি গ্ৰহণযোগ্য বুলি নাভাবোঁ, এইটো সমীচীন নহয়। সেই হিচাপে আজি আমাৰ BTR চৰকাৰৰ মাননীয় চিফ শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া ছাৰ আৰু অসম চৰকাৰৰ মাননীয় শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাকো আমি অনুৰোধ কৰিছোঁ, অতি আগ্ৰহেৰে আমি তেওঁলোকক মানে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যাতে এইখিনি যাতে নহয়, এনেকুৱা যাতে জোৰ জবস্তি জাপি দিয়া নহয়, সেইটো পুনৰ বিবেচনা কৰিবলৈ আমি আজিৰ এই চেনেলৰ যোগেদি আহ্বান কৰিলোঁ। সেই হিচাপত যাতে আমাৰ বড়ো জাতিয়ে মানে বেয়া পাই পেলাই, দুখ পাই পেলাই, ক্ষোভ উজাৰি পেলাই ৰাস্তা ঘাটত আন্দোলন কৰিব লগা হয়, তেতিয়াহ'লে আজি ভাৰতৰ যিকোনো জাগাতে, পৃথিৱীৰ যিকোনো জাগাতে চবেই দেখা পাব যে এওঁলোকে কিয় এনেকৈ আন্দোলন কৰিব লগা হ'ল। কথাটো হ'ল কি যে ভাৰত সংবিধানৰ 8ম অনুসূচীত মানে সন্নিৱিষ্ট হোৱা, নেশ্যনেল লেংগুৱেজ হোৱা এই ভাষাটো কেনেকৈ কৰিব বিচাৰিছে, সেইটো এটা ডাঙৰ চবৰ কাৰণে এটা কুৱেশ্যন হ'ব। তো এইখিনি যাতে নহয়, সেইকাৰণে আমি আজিৰ এই চেনেলৰ যোগেদি মাননীয় শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ আৰু মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো ছাৰকো এই চেনেলৰ যোগেদি মানে অনুৰোধ কৰি পেলাই আজি মোৰ বক্তব্য ইয়াতে সামৰণি মাৰিলোঁ। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनाव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 30 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।